साहब भी आए हैं, लाल आदित्येंद्र नाथ शाहदेव, पद्मश्री मधु मंसूरी हसमुख जी चल गए, Mukund Nayak Padmashri, TRL coordinator doctor Hari Ram, doctor Ram Prasad और भी बहुत मुद मन आए हैं। सबके जमा जमी जोहार स्वागत। सबसे बड़ी चीज कि कम शब्द में कहे है और टीचर होए कर नाते 1 घंटा बके खाने के आदत हो जाए और यूजीसी कर गाइडलाइन भी है, तो थोड़े क्षमा चाहूँ, क्योंकि किताब इतना बढ़िया है और रेफरल किताब है। छुआ इतना मेहनत की है अंजुलता, सबक से पहले थी के धन्यवाद कि सन हेजाल विशाल चीज मन के सामने लाइन है, ओहे ले धन्यवाद करत हिया। दुई ठो किताब है तो कटी क्षमा चाहूँ दीदी। किताब कर समीक्षा में लिख लूँ कटी कम शब्द में ही। किताब का समीक्षा करे के बहुत कठिन काम है और समय कम और एते ही मेहनत से लिखल समाज कर, नागपुरी समाज का जे आईना ते झलमल झलकत किताब के कम शब्द में बताए एक ठो कठिन काम है। एक बछर में सैकड़ों किताब लिखल जाएला, मुदा कुछ किताब ऐसन रहेल जेकर प्रासंगिकता आए वाला पीढ़ी में भी बनल रहेला। वैसने किताब डॉक्टर अंजुलता कुमारी कर झारखंड के पारंपरिक आभूषण और सदानों की कला संस्कृति नागपुरी समाज सहित गोटा झारखंडी मन ले बहुत उपयोगी साबित हुई। झारखंड कर पारंपरिक आभूषण किताब पढ़ के तो कथा सम्राट प्रेमचंद लिखित कहानी संग्रह आभूषण कर याद आए गलक। कोनो ठाव कर संस्कृति खाली खान पान रहन सहन भर में नहीं जानल जाएला, मुलुक समाज में प्रचलित आभूषण में भी रचल बसल रहेला। झारखंड तो संस्कृति संपन्न राज्य है के हमर राज्य कर समाज कर संपन्नता हमर पहनावा और गहना खातिर लगाव सैकड़ों बछर से है। झारखंड राज्य कर पारंपरिक गहना के बहुत मेहनत और लगन से डॉक्टर अंजुलता बहिन सामने लान लाए। इके पढ़ल बात तो ऐसन ऐसन गहना मन के जानकारी मिलक जे कि आब तो उकर बनवैया भी न हैं और ना तो तिन्हैया हैं। एकदम दुर्लभ, ऐसा दुर्लभ आभूषण के पाठक वर्ग ठिन बहुत मनोयोग से मेहनत करके ई 48 पृष्ठ का किताब में समाहित कर दे हैं, जे कि उनका समर्पण और खोजी प्रवृत्ति के देखाएला। लेखिका ई छोट किताब कर माध्यम से अंग कर मुताबिक पिन्हे वाला गहना कर खाली परिचय नहीं दे हैं, मुलुक ऊ कहाँ भेटाला, के मन बनाए, कैसन विधि से बनाल जाएला, बहुत विस्तार से जानकारी दे हैं। सोबक से अचरत बात कि गहना नारी मनकर आकर्षित करे वाला, मुदा खोज में तो एक ठो आभूषण कर बारे बता लें, खोंगसो गहना, जे जनानी मनकर अपन रक्षा कैसे करे ना, ओके भी बता हैं। लुप्त प्राय गहना मनकर जानकारी दे के किताब कर रूप में सामाजिक पटल में लाने ले बहुत बहुत बधाई। इनकर दोसर किताब है सदानों की कला संस्कृति, जे कि झारखंड झरोका से प्रकाशित है। ये कुल मिलाए के 447 पृष्ठ कर है जे लिखल है, जे कि सदानी कला संस्कृति कर बारे, मुदा इकर में सदान समुदाय कर नामकरण, इकर नौठाना, इतिहास, जाति वैज्ञानिक पहचान के भी बहुत विस्तार से जानकारी देल जा है। कुल मिलाए के 7 ठो अध्याय में बांटल है। कला संस्कृति कर अवधारणा भारतीय दृष्टिकोण संगे संग सदानी कला संस्कृति और ओकर अर्थ, स्वरूप, विशेषता, सुदीर्घ परंपरा पाठक वर्ग खातिर सहजता कर साथे साथे राखल जा है। दोसर अध्याय में सदानी उपयोगी कला, ललित कला में माटी, बांस, धातु, काठ कला, पत्थर कला, पतई कर कला, चर्म कला के उदाहरण दई के बताल जा है। तीसरा अध्याय में सदानी मनक लुप्त प्राय उपयोगी कला के पाठक वर्ग के बता हैं कि कुछ कला पूर्ण प्रयास से ठाड़ रहे, मुदा ओकर जानकारी धीरे धीरे खत्म हुई गेलक। उके अपन शोध में लिख हैं, जे समाज ले बहुत उपयोगी पठनीय सामग्री हुई। एकदम सहज खेल खेल कर माध्यम से गीत के उदाहरण दे के बताल जा है। चौथा पाठ में सदान मनक पहचान, आचार विचार, पूजा पाठ, पर्व, मेला सहित सब संस्कृति के देखाल जा है। पांचवा में कला कर विशेषता कर ठाव देल जा है। छठा में सदानी संस्कृति कर 16 संस्कार कर उपादान के बताल जा है। सातवां पाठ में तुलनात्मक रूप से 32 जनजाति कर बीच में सदान समुदाय कर संस्कृति के बताल जा है। अब बहुत सुंदर रेफरल किताब है। और अचरज कर बात है कि कर में शकुंतला दीदी कर भी बहुत सहयोग है। साग कर बारे भी अध्ययन कर हैं, जो झारखंड में विभिन्न प्रकार का साग मिलेला और हमारे जीवन में जो पौष्टिकता कर जे उपादान देला, उकर बारे भी मैं अंजू लता के कहूँ कि बहुत जल्द किताब रूप में लानो। बहुत बहुत धन्यवाद अंजू के, साधुवाद। बहुत सुंदर, बहुत सुंदर स्पीच। भाई। बहुत सुंदर, छोटा सा।